जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के राजनीतिक जानकारी म आप मन ला जाने ल मिलही हमर छत्तीसगढ़ के एक ठन ऐसे विधानसभा, जहां बीजेपी या भारतीय जनता पार्टी के एको झन विधायक नहीं बने संगवारी हो, वहां से भाजपा कभू जीते नहीं पाए। तो अगर आप मन जानथो त तुरते कमेंट में बताओ, अगर नहीं जानो त मैं बताऊं। तो संगवारी हो, वो विधानसभा हे हमर कोटा विधानसभा। ओला संगवारी हो कांग्रेस के अभेद गढ़ माने जाथे। जब से देश स्वतंत्र होए हे तब से ही वहाँ कांग्रेस के ही विधायक बने हे। अनेकों बड़े बड़े दिग्गज नेता वहाँ से विधायक बने हे संगवारी हो। और उही सिलसिला में जब हमर छत्तीसगढ़ अलग होइस हे त 2006 में माननीय अजीत जोगी के धर्मपत्नी माननीय रेणु जोगी जी वहाँ से विधायक बनिस हे और अभी तक हवय। पर संगवारी हो, ये जो कांग्रेस के अभेद गढ़ रहिस हे ते 2018 में टूट गे। काबर? क्योंकि वहाँ से ही कांग्रेस के एक टूटे हुए पार्टी, मतलब हमर अजीत जोगी जी के जोगी कांग्रेस पार्टी हे, वहाँ से विधानसभा चुनाव लड़िस हे और वहाँ से जीत गे और विधायक बनिस हमर रेणु जोगी जी। तो संगवारी हो, आप मन ला ये हमर राजनीतिक वाले सीरीज कैसे लगत हे, हमन ला कमेंट में बताओ। और आप मन ला का भाजपा के भी इसने अभेद गढ़ या बहुजन समाज पार्टी या जोगी कांग्रेस के इसने अभेद गढ़ के बारे में जानना हे, तो तुरते कमेंट में बताओ। जय जोहार, जय।